मुंहिंजो नालो प्रगति पन्या आहे। आउं टीं दशहरे में पढ़ंदी आहियां। आउं तव्हांखे हिकु आखाणी ॿुधायां थी। हिकु गीदड़ खाधे जी गुलाम में सॼी राति रोलियो, पर हुनखे कुझु बि हथु न लॻियो। सुबुह जो जीअं नव मेथी पंहिंजे घर आटे मोटियो, ईअं हुनखे वरते हिकु किताब ॾिसण में आयो, जंहिंजे वात में लोले जो टुकुर हुयो। गीदड़ मन में ख़्याल की कि चालाकी करे हिन मूर्ख खां हिन लोले जो टुकुर फुरी वठां। गीदड़ मन में चई कि तूं तो ॾाढो सुहिणो आहीं, तुंहिंजा पंख कहिड़ा न चमकीदार आहीं, तूं ज़रूरु सुठो राग गाईंदो हूंदे। महिरबानी करे तूं पंहिंजे राग जो मज़ो न वठाई। कांव फूल जे बहकरी कांव कांव करने लॻियो। जीअं वात वारे लोले जो टुकुर अची करे पटे ते किरी वियो। गीदड़ खाईंदो ख़ुशि न हली वियो। नसीहत बुरी सारा बि बचे न घुरिजे।